एक कोणी के दूं छोटी सीक, है तो मोटी ज पण के दूं आज। एक बार कोई रेवे, एक गांव रे मायने एक बाणियो रेवे। बाणियो आपरे ब्याव कर दे न ब्याव करे न बींदणी ल्यावे न घणा टेम हाले न पछे बीने एक बेटो रे जावे। बेटो रेवे, हाथ सच्ची घटियोड़ी घटना ईज केवूं। बेटो रे जावे जण पछे वा बेटो थोड़ा दिन मोटो रेवे न जिते तो कोई कारणवश रेवे जको बाप रो देहांत रे जावे। बाप रो देहांत रे जावे जण वा माँ लोण दुखी रियोड़ी विने थोड़ा दिन पाले पोसे मोटो करे। ज्यों ही 7-8 बर रो रेवे ने माँ रे एड़ो जोगवश रेवे जको माँ ई भी भगवान रे घरे जावरी। अबे वो बच्चो इतो दुखी रियोड़ो, पर विने संस्कार छोटो हूँ माँ रा इता बढ़िया मिले है बेटा। वा ईज बात विन दिन वाली के किने हराम रो नी खावणो, मेहनत करने खावणो, किने झूठ नी बोलणो, किने और नी करणो है, बात वा हिकावती रे। अबे हैंग जणा आया आगाऊं आगाऊं कियो, देखो थे छोरा रा केड़ा भाग, माँ न बाप दोई मरगा एक महीना रे में। अब इन छोरा रो कोई रेला, इन घर में कीकण रेला, छोटो घर है, किराणा री दुकान बंद रेगी, इनो धंधो कुण हलावेला, इनो घर कीकण हालेला। जण कोई बड़भागी दोस्त है तो जो वाणियों में एकता घणी रेवे। दोस्त आयो जको विने बाहर में आयो न हैंग गांव वाला भेळा रिया न कियो भाई अब इन छोरा रो काई रे। जण वो दोस्त कियो के भाई मारे दोस्त रो बेटो है और मोरे जात रो है, डोको हाटे कोई डोंगरो मूंगो, मैं ले जाऊं, मारे की थोड़ो घणो काम करी ने भेळो भेळो मोटो रे जाई, मारे घणो ही मोटो कारोबार है, जिगर रो मोटा दिल रो आदमी है तो कियो मारे वटे भेळो भेळो पढ़ी लेई न भेळो भेळो मोटो ही रे जाईला न की कोनी वटे रेवूं ढूक जाऊं, ले जाऊं। जणे गांव रे मायनू जोधपुर रहता जको जोधपुर ले आया। जोधपुर लाया न हमें वो भेळो भेळो पढ़ाई करे न आपरे काम करे न वो तो धीरे धीरे इतो समझदार रियो नी, कारोबार हंभालना करना हैंग हंभालन ढूको। हैंग हंभालन ढूको जण धीरे धीरे विने बाणिया री बेटी हती। बाणिया री बेटी है जण बाणिया ने बड़ो पसंद आयो, कितो समझदार आदमी, झूठ बोले नी, कदी दगो करे नी, तन मन धन ऊं धंधो करे। इने तो एड़ो करूं, हैंग घरों ने पूछियो और वा बेटी भी हाथे रहती जको बेटी रे भी थोड़ो मन रेवण ढूको। जण कियो अपन तो यूं करो, इने बेटी ने अटे ज परणाई दो, इने ही जो तो भलो आदमी है और अपने बराबर जम जाई गाडो। बड़ो सहन शक्ति वालो आदमी, बड़ो धीर गंभीर आदमी है तो, बड़ो समझदार गुणवान है तो। जण विने देख परो ने वाणियो विने बेटी ने परणाई दी। धन धान दायजो घणो ही दियो, पण हमें रखे कटे एक पाड़े। अबे वो भेळो रेवे, घणा टाइम तक भेळो रियो। जण सेठ जी ने कियो, साहब, इतना दिन तो मैं थारो नौकर रेन रियो, पर अबे मैं आपरो जमाई बणगो हूँ, जको अटे रेवणो उचित नी है। इन वास्ते मैं बाणिया रो बेटो हूँ, मैं गांव में जाऊँ, मारा बाप री दुकान तो पड़ी जी, और मैं मोरे दोई जणा गांव जावां और गांव रे मायने रेवांला। अबे लुगावड़ी री ओछी बुद्धि, लुगावड़ी रे मन में जाणियो, इता ऐस आराम ऊं हेर में मोटा रियोड़ा, अब ओ धणी मानेला नी, क्यों तो ई पहली थोड़ा दिन तो कियो नी हालो, नी हालो। धणी बड़ो समझदार है तो के बेटी री बाप, नी हाली जणा आपां भूंडा लागों, थोड़ा दिनों भेळा रोला, इन वास्ते के कदे ही भी हगा प्रेमी भेळा रो, लड़ाइयों रे न ऊभी रे, कदे ही आवे जावे जेड़ा पाछा नी रो, इन वास्ते पयों रो मदद कर देनी। बाकी आपरो ने कदे ही भेळा नी राखना, भेळा रहो तो एक दिन टूट जावे, घणो लंबो और रिश्तो हालन वालो नी है। वो तो बहुत धीर गंभीर हेठो आदमी रे, शांति वालो रे, एड़ो बढ़िया गहरो आदमी रे, वो ही तो बेड़ापो हला सके और हेंगो ने लेन बे सके। आज रो टाइम केड़ो है? वो बड़े विचार करियो, एक दिन कियो, हुणो थे हालो कनी गांव हाल जावो, अटे अच्छो नी रेवे। मैं हावरा में रेवूं, मने आ चीज बढ़िया नी लागे, इन वास्ते आपां गांव हाल जावो। वा सा जणा अबे विने धणी रे आगे विनो जोर हालियो कोनी, बाप ने कियो, हैंग घरां कियो, भाई पावणा बात तो हाव हाची केवे, आपरे घरे जाईज। अटीने जको हैंग जणी भोजाइयों ने बीजी ने ओई चावती ही के भाई बाईसा छाती माथे रियोड़ा कोई काम रा, पण वे केवे की कोनी, ज्यूं बाईसा री मर्जी रेवे ज्यूं। वा सा जण दोई जणा अब विन धणी रो कहणो कीकण नी माने, धणी रो कहणो मानणो पड़ी, वो जिद करियो नी थोने हालणो पड़ी, जण वाणियो गाडो जुतायो। गाडा रे माथे धन, धान, माल, बीजो भरियो, दुनिया भर रो, क्यों पैसा वाळो घणो ही हतो। देन बाई ने हीख दीधी, मेहंदी बीजी दीधी, बाई ने हीख दी, दो तीन गांव आडा पड़िया, चार पांच गांव। और बाई के मने तो तिरे लागी, प्यास लागी है मने तो, इण वास्ते मारे पाणी पीवणो है। जण पहली रा जमाना रे मांयने यूं जावता जणे डोली ने बंधणियो राखता, जको जठे कठे बेरो दीखतो, वठे कठे पाणी हींस ने पी लेता। और आटा हमान हाथे ली जावता, जको 2 दिन रो, 1 दिन रो रस्तो रहतो, रस्ता में हेठा बेन रोटी साग बणाइन जीम लेता। वा सा वो दौड़ियो डोली लेन पाणी लेवणे दौड़ियो, ज्यूं ही पाणी लेवणे ऊंडो पाणी है तो हाथ कर नीचो करियो, लारूं गी जको धक्को दे दियो। धक्को दे दियो, बेरा में पड़गो। बेरा में पड़गो ने आप फूटरी विने बेरा में पटक परो अन गाडो लेन आपरे फूटरी पाछी जोधपुर हामी आवण ढूकी। जोधपुर हामी आई ने हमें हैंग जणे कियो, अरे बाईसा पाछा कीकण आया, बाईसा पाछा कीकण आया? बाईसा कियो भाई के विने तो नार पड़ियो लारे, पाणी लेवणे गया, नार पड़ियो लारे, मैं तो बळदों री गाड़ी रे माथे दौड़ाया बळदों ने, जको मारो जीव लेन आई हूँ, और थोरा जमाईसा ने तो नार खाईगा। ओ हो हो, हैंग घरां बड़ो दुख करियो, रोयो, देखो थे इण उम्र में छोरी में केड़ो फोड़ो पड़गो। यूं करने वे शोक मनायो थोड़ा दिन के अबे भगवान ने मंजूर, दूजो तो कांई करो, करो कीकण। अठीने वो बेरा में पड़ियो जको गुरु महाराज री मेहर हूँ ठेठ पिंडे जान पाछो ऊंचो आयो, एक भाटो पकड़ीज गो। भाटो पकड़ने एक पहाड़े खुडाली हती, वो यूं डावो हतो जको डावा रे माथे बेई गो। डावा रे माथे बैठो, राम, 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 राम करे। जिते अठीनू पहली रे जमाना में बाळदिया घणा फिरता। बाळद लेने दुकानों नी रहती है, हैंग अपणे किराणा री बीजी दुकानों नी रहे। बाळदिया आपरे गाडो रे माथे भरियोड़ो और गाडो माथे भरन लेन फिरता जको बाळदियों रे कनू हैंग आपो हमान लेवता। वे बहुत पैसा वाळा था, बिणजारा, बिणजारा, बिणजारा भी केवता अन बाळदिया भी केवता। वा बिणजारा वठे विणी जगह माथे बिणजारा आइन उतरिया अन कियो, आज अठे रोटी जीमो अन अंधारो पड़न ढूको है, जको ऊबा ढबो, मैं पाणी लेने आऊं। 5-1 बजी दिन री अन वा ज्यों ही वो पाणी लेन डोली नीचे करी, एक डोली पकड़ दी। हमें डोली तो पाछी ऊंची आवे ही नी के बात कोई री, एक ने बुलाया, दो में चिमनी करने में कोकड़ो कर बाळ परो अन देखियो महीने कियो, भाई तू कुण है, भूत है, पलीत है, डोली क्यों नी छोड़े? जण कियो, बावजी मैं तो रागीर हूँ, जावतोड़ो बेरा में पड़गो हूँ, इण वास्ते आप मने बचाओ तो आपरी कृपा रहेला। हैंग जणा भेळा रेन बंधणियो खींचियो, विने बारे काढ़ियो, बारे हाव हाजो ताजो आयो, कियो कांई रियो भाई? कियो यूं ही पग फिसलियो जको हेठो पड़गो। वो की नहीं, की नहीं कियो और चुपचाप विने बाळदियों रे, विने बिणजारों रे हाथे बैठो। बैठो जण बिणजारा कियो, भाई तू किया गाँव रो है, कठे जावे? जण वो की नी बतायो, मैं तो मारग भटको हूँ, कोई ठा कठा रो हूँ, मारो गाँव आगो घणो है। यूं कर परो न वो कियो कि जण कियो मारे तू नौकरी रे जा। जण कियो भलो ही, मैं तो वही चाहूँ थे नौकरी राख दो, मारे गाँव में माँ बाप है कोनी, ब्याव मारे रियोड़ो नी, मने थे राख दो। वा बिणजारों रे वठे रेगो, हमें बिणजारों रे वठे हिसाब किताब इतो बढ़िया करे, इण गाँव विण गाँव हमेशा फिरे, बही खाता बीजा देख रेख हैंग आराम करे। अबे बिणजारा तो एड़ा विनो रे माथे राजी रिया, विण मिनख रे माथे, जको बढ़िया विने तनखा देवे, एड़ा बढ़िया विने धन धान्य पइया वाळो कर दियो जोरदार। अबे वो पइया वाळो रियो जोरदार, अन एक दिन बाळद वठे आपरे गाँव रे कने जान उतरी। जण कियो, हेठ साहब, अबे मैं तो मारे घरे जाऊं, मैं मारे धन धान कमाई लियो, मैं भी मारो ब्याव करनो है, मारे घर बार बणाऊं, और अबे मने मारे घरे जावण दो। वा सा धन धान लेन गियो, आपरे बढ़िया मकान बणाई दियो, बढ़िया किराणा री दुकान बणाई दी, और बढ़िया कमाउण ढूको, गांव में इतनी बढ़िया रेपुटेशन जमगी। एक दिन बैठा बैठा ने विचार आयो, आ केड़ी जिंदगी, मैं मारे केड़ी भी है तो मारी लुगाई बिना मारो घर अधूरो है और लुगाइयों रे ज घर है, इण वास्ते मैं जाऊं जको मारी लुगाई ने पाछी लेन आऊं। वा सा लुगाई ने लेवणे गियो, जण वा बीर रियो एक दिन ठाण ने के नी मारी लुगाई ने लेन आऊं। वा सा आयो, आयो गांव रे बारला, शहर रे बारला पाड़े आयो, ज्यूं अठे फतेह सागर में लुगाइयां पाणी लेवणे आवे, दिन थोड़ो चिलको रियो अन जान एक रूंखड़ो हतो जको रूंखड़ा रे नीचे आइन बैठो। रूंकड़ा रे नीचे आईन बैठो, पाणी लेवण वाली पिणियारियों के, ए बाई, वो तो फलाणा फलाणा विन बाणिया री बेटी रो बींद है के आगी रा गेलायों करे, वो तो कदे ही मरियो लाई बेरा रे में पड़ने, वो कठूं आवे अबे? तो कोई के भूत है, कोई के वो है, के है गेली बेरा में पड़ने थोड़ी मरियो, विने तो लारे नाहर आया था। हाँ, चीतो पाणी लेवने गियो, चीत रो लारे पड़ियो जो विने नाहर खाई गो, वो कठे जीवतो पड़ियो, वो तो कदे ही मरियो वालो, वा तो बैठी घरे। अठीने जको बाई जी गिया, दर बिना घर बिना कठे ही दर नी, आपों कठे ही घर छोड़ने जाओ, परेला दुख अपणो पीछो कदे ही नी छोड़ेला। बाई जी घरे गिया, भले ही माँ बाप भेळा भेळा रेवे, पण वे भोजायों तो ठोला माथे ठोला। बाई जी में लखण रहता तो पाछा क्यों आवता? बाई जी में लखण रहता तो धणी क्यों मरता? बाई जी एड़ा ही है, बाई जी एड़ा ही है। अबे काम करे न बिना मिनी रह जाऊं, बाई जी फिरे बड़ो पछतावो आवे। केड़ी कीधी, केड़ो धणी ने मारियो, इतो मोन है तो, और आज मैं कठी री नी री, मारे में केड़ी री। बड़ो ही मन नूं मन पछतावो करे। पर गलती करण ने पछे हाथ नूं की नी रेवे। इन वास्ते गुरु महाराज के गलती कदे ही होच समझ ने कोई भी गलती करनी, होच समझ ने किने घाव मारनो, होच समझ ने किने बोलनो, कदे ही किने ऊंधो नी बोलनो। गुरु महाराज हूँ आईज प्रार्थना करनी, कदे ही किने हाथे अन्याय नी करनो। पूर्व जन्म रा घणा कर्मों रा भारा बन जावे। अबे वा मन ही मन विचार करे। अठीने वो आवे जको वो आ बात हुणे जण पिणियारियों आ बात केवे, वो बात हुण लेवे। हुण लेवे न पिणियारियों ने धके धके जावे न वो लारे लारे जावे न पिणियारियों ने कियो, भाई मैं तो जीवतो ही हूँ और आप हेठ जी ने जाइन केजो, थारो जमाई आयो है और जीवतो है। वे दौड़ी दौड़ी घरे गई, कियो अरे थारो जमाई आईगो, जीवतो देखियो मो तो। वे बड़ा राजी रिया, ओ भाग मोरा, मारी बेटी रो सुहाग पाछो आईगो, इनु बता मोटा भाग मोरा कोई रे। ढोल थाली लेगा, बंदाया पावणों ने घरे लाया। बेटी रे मन में बड़ो विचार आयो, रोन मती रो, आज मारा इज्जत रा काकरा करने छोड़ दियो, धणी आयो है, मैं बेरा में धक्को दीदो इने, और वो जीवतो आईगो, और अबे वो मने जीवण नी देला, मारा जीवणा में धिकार है। तो भी वा हेठी री, पण वो एड़ो धीर पुरुष, इतो हेठो, इतो गम खावण वालो, बहुत गम खावण वालो आदमी। कदे ही विने वो किन्ने ही बात ही नी करी। जण कियो, चलो घर वालों ने तो नी कहे, पर माये जाऊंला, घर में मने मिलेला, मारी कोई इज्जत रहेला, मैं किण नाक लेने जाऊं? बड़ो पछतावो लेन विने धके गी, वो की नहीं कियो, विने नोम ही नी लीधो के थू मारा ते एड़ी करी, कोई करियो, नोम ही नी लीधो। वा सा रात निकली, दूजे दिन कियो, अबे अपने हैंग बातों रेगी है, घर बनाई दियो हूँ, हैंग कुछ रेगो है, अबे अपने हालो आपे। अठीने वाई पूरी गला तक धाप्योड़ी हती, हैंग घर वालों कोई इज्जत नी हती। जणे वा हवार थी बेगी उठन माथा गाबा धोइन रवाने रिया। कियो अठे नी कही तो रस्ता में कही, पण ओ कही तो खरी। की नी कियो, कियो अठे नी कही तो घरे जाऊं जणे कही। यूं करतो करतो 15-20 साल बीत गा। घरे आया, थोड़ा दिनों विने एक बेटो रियो, बेटो रियो और बेटो दिन बढ़तो रात बधियो, मोटो रियो, बूढ़ो रेगो। अब वो डोकरो ही बूढ़ो रेगो, परणीजियो ने 30 पर रेगा। 30 बर रेगा, बेटा ने परणाई दियो, बेटा री बींदणी ले आया। अब वो आराम भगवान रो भजन करे और आपरा ठाट बाट हूँ रेवे और बेटा रे थोड़ी दूर दुकान माथे जावे, बेटा ने घरे रोटी जीमण ने मेल देवे और पछे खुद आवे, खुद जीम लेवे और पाछो दुकान माथे जावे और एक संतों रे जावे, संतों ने हैंग आपरी स्टोरी बतावतो रेवे, आपरे जीवन री। इन वास्ते गुरु महाराज के सच्चो दोस्त रहणो चाहिए। कोई भी जिंदगी रे मायने अपनी दोस्त एड़ी रहनी चाहिए कि अपनी जिंदगी रो हल बताई दे, अपनी जीवन रो रस्तो बताई दे। कदे ही दुखी रियोड़ा रहो, एड़ी सहेली रे विने कने जाओ के मारे हाऊ जी यूं कह दियो, मारे वे यूं कह दियो, आग लगाउण वाली रहे तो के थू हामी हम्बे नी, कोई हुणनो कोनी, आगा मरण दे नी, यूं कोई दुख काढ़ी जाए। और कोई समझदार रे गेली, आ तो घणो दुख देखियोड़ी है, आ तो पुराना जमाना री है, इनो रे रोटी हाथे आवती कोनी खावणे, अबे आपो हंतन करो जणे इनो हुआवे कोनी। इन वास्ते आपो ने समझदारी हूँ काम लेणो, आ केवे ज्यूं आपो कह दे जणे अपन में इनमें कोई फर्क रहेला। इन वास्ते की नी कहणो, अपन बोलणो कोनी जको धीरे धीरे हैंग हावळ रे जाइला। एड़ी शिक्षा देवे आपरो रेवे जको। अबे वा धीरे धीरे वो बेटो मोटो रे जावे, परणाई देवे, बींदणी आई जावे। अबे वो साधु संतों रे भी जावे न थोड़ी दूर दुकान में भी बैठे न घरे आवे। एक दिन शाम रा पोरा चौमासा रो टाइम है तो जको शाम रा दिन बदियो पहली रोटी जीम लेवणी बढ़िया बात रेवे। जको वो घरे रोटी जीमण आयो, दिन री 5-1 बजी हती। 5-1 बजी हती, हेठ जी रोटी जीमता हा जको हेठोणी धके बैठी बैठी माखियों उड़ावे। लुगाई बैठी बैठी माखियों उड़ावे, जको उड़ावता उड़ावता मच्छरों ने उड़ावती ही, जिते ही तो हेठ जी रे मुंडा रे माथे कठूं छिलको आईगो ऊपरूं, जको झांकियो है तो विन माथूं छिलको पड़े आंखियों रे माथे। हेठ जी जीमे जको वा लुगाई ने बड़ो विचार आयो के मारे हेठ जी रे माथे छिलको पड़े है, जको वा ले परी ने आपरे पंखो आडो करियो के हेठ जी जीमे जिते इन्होंने डिस्टर्ब नी रे जावे। हेठ जी ने बैठो बैठो ने बड़ी बात याद आई, देखो समय कितो विचित्र है, आज मैं गम खाई जण तो मैं अठे तक पूगो। और विन दिन इने कियो रहतो तो कोई ठा मारो घर भागतो, कोई ठा कीकण रहतो। इन वास्ते मैं समझदारी राखी और गम खाई तो मैं आज अठे तक पूगो। बड़ो हंसो आयो के आ ईज हेठोणी हेती जको एक दिन मने बेरा में धक्को दे दियो जीवता ने। और देखो आ ईज हेठोणी है, मैं गम खाई, मैं आज तक इने की नी कियो, जको आज आ ईज हेठोणी है, जको मारे देखो, मारे मुंडा माथे छिलको पड़े, जको इने सहन नी रेवे और मारी इतनी सेवा कर री है, देखो बड़ो हंसो आईगो। अब अठीने वा होमी जको रसोई रे मायने बींदणी रोटी बणावती ही, बींदणी रोटी बणावती, बींदणी ने एड़ी माथा रे में गलतफहमी री के होरो जी मने देख ने हंस लिया। होरो जी एड़ा हमजणा और विने माथा में एड़ी आई के ले ले ने हमें रात रा धणी आयो। धणी ने के ओ थारो बाप मने देख ने हंसियो कीकण, ले ले ने मारे इन बात रो पैतो चाहिजे, मने ओ कीकण देख ने हंसियो, मने इनी बात के। जण अब लुगाई रे आगे बेटा कठे जावे, घणो तळियो हैंग रात के, अरे रे कोई विनो री बात, धणी लुगायों री, अपण कोई करनो नहीं, मने देख ने हंसियो तू। आ कोई बात रेगी, थे पूछो कोनी, थे एक बेटो हो, बेटा ने बाप नी बतावे, जणे एड़े केड़ी थोरू गुप्त बातों राखे। जणे वो पूछे के पिताजी कोई बात री ना, आप कोई हंसिया, थोरे बींदणी कहती कि आज पापा जी हंसिया कीकण। वो यूं ही पूछे, जणे वो लई तो ही कहे, नी भाई, मैं तो यूं ही हंस लियो, कोई बात मारी याद आईगी रे। के वाह जणे। अब में वा लुगावड़ी तो दो कौड़ी री, जको विने धणी रो लारो ही नी छोड़े, विने तो खून ही पीवे, वा तो विने जक ही नी लेवण दे। एड़ी केड़ी बातों जको थोरो बाप थोरू गुप्त राखे, थोने बात नी बतावे, थे कीकण ही करनी आ बात बूझो, वा तो ऊंधा मोचा ढालनी जुवे, वा तो जीवण ही नी दे। जणे वो भळे पिताजी कने चार पांच चक्कर काटे, पिताजी तो हर रोज, हर रोज के पिताजी कह दो कोनी आगी, एड़ी कोई बात है, मारू कोई छुपावो थे, मैं थारो बेटो हूँ, कमू कम मारू तो मती छुपावो, कोई बात है थे विन दिन कीकण हंसिया रोटी जीमता जणे। आ थोरी बींदणी उल्टो अर्थ लगाई दियो कि मैं मारो होरो मारो हमी देख ने हंसियो। कि अरे राम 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 बेटा, मैं तो इने मारी घर री बेटी हूँ बत्ती हमजूं। मैं इने देख ने हंसूं, मारा तो एड़ो दिल साफ सुथरो। मैं इने गलतफहमी, अरे राम राम, गेलो रियो बेटा, मैं क्यों हंसूं इने देख ने? मैं तो मारी बात हूँ हंसियो। के पिताजी बताई दो। जणे वो आपरे जीवन री बात बताई कि मैं इतो नैनो हेतो न हेठों रे वटे रियो अन पछे थारी माँ ने लेने आवतो। रस्ता में थारी माँ मने बेरा में धक्को दे दियो न वा पहली री हैंग बात बताई। और आज बैठा बैठा न्यू हंसो आयो कि मारे आंखियों रे माथे एक चिलको रहे जको थारी माँ ने सहन नी रहे, वा ईज लुगाई है और मैं ही वो ईज हूँ। पर समय इंसान ने धीरज राखे और शांति राखे तो समय इंसान ने कठू कठे ले जावे। जणू मने हंसो आयो रे, वारे, वारे आ समय, समय आज कठू कठे ले आयो, आज मारे हैंग राम राजी रेगो। पाछो गियो, लुगाई तो लारे पड़ी नी, थे मने बताओ। के अरे थारी हती कोनी, मोरे कोई माँ बेटों री, बाप बेटों री बात हती नी, थे मने, मैं थोरी लुगाई हूँ और थे मने बात बतावणी नी चाहो। जणी केवे लुगाइयों ने रिक्वेस्ट है, कदई भी गुप्त री बात रे तो धणी रे कदई लारे नी पड़नो चाहिए, कदई विनो जीव नी खाणो चाहिए। कोई अपनो अहित कदई आदमी नी करे। इन वास्ते बा पड़ी जेड़ी पड़ी विनो जीवणो हराम कर दियो, जणे विने वस में रे और विने बतावणी पड़ी कि मारी माँ एड़ी हती ना, बात हैंग बिताई, हैंग बातों बताई। बताई न हमें दूजे दिन वे हेठ जी तो गया और हेठ जी गया ने वा आपरे माला फेरती न कियो, बींदणी ओ काम कर लो, बींदणी ओ काम कर लो। के विने तो पछे वा तो ओछो इंसान रे, विने ओछी बात पहली याद आवे न पहली वा धकली बात करी। जणे हाऊ जी ने के, हाऊ जी, हो जको जाणू थोने। जणे के समझदार मिनख बिना बात खटे कोई, मरियो ही नी खटे। के हाऊ जी बोला बोला बैठा रहो, मैं जाणू थे केड़ा हता जको। कियो कोई कीधो बेटा, मैं थारे थने तो ओड़ो ही नी दीधो मैं। के थे होरो जी ने मारण वाला थे ही जेता बेरा में धक्को ठोक्यो जको। थे कोई कम कोनी हता, थे अबे बातों करण ढुकाओ। ओ हो हो हो, लुगाई ने बड़ो दुख रियो। देखो, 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 धणी मने तो नी कियो, न अबे ने बेटा ने न बेटा री बू ने कियो। मारा जीवना में धिकार है, ओ बुढ़ापा में धूड़ है। मने पूरी दुनिया रे में इती मैं मोनीज्योड़ी और मारू विन टाइम बचपन में गलती रेगी और अबे मने यूं ही मार देई, मारा जीवणा में धिकार है। ऊपर गी जको जान पंखा रे लटक दी, अबे इण जीवणा में धिकार है, मैं नी जीऊं। हेठ जी घरे आया, रोटी पुरसी, कियो भाई थारी माँ कटे है आज? कियो माँ तो ऊपर रेला। ऊपर गया, हेठोणी ऊपर लटके, अरे रोम रोम, देखो थे, मैं इता बर नी की, मारी कोई मती मारी गी, जको मैं इन लुगाई ने आ बात कह दी और ओ आ मारी बेटा री बू इने कोई ठा कोई चुभता बोल किया रही, जणु आ आइन आपरो जीव त्याग दियो। अरे मारा इण जीवणा में धिकार है, मैं जिंदगी भर सहन करियो, जिंदगी में कदे ओड़ो नी दियो। और आज ओ मने वश में करन बेटो पूछ लियो, इण वास्ते इनो प्राण गी परो। इण मारा जीवणा में धिकार है। हेठोणी ने नीची उतारन खुद लटगा। खुद लटकिया अन बेटो कियो माँ कटे? जण कियो माँ तो ऊपर बिघन करियोड़ी बैठी है, थोरी माँ आकरी कोनी जको लखण घणा थोरी माँ रे में, जको धणी ऊपर गयो, धणी ने ही बेवाणियो है ऊपर, और खुद ही ऊपर बैठी है रीणा करने, जो नीचे आवे कटूं, लखण कोनी मायने, हाची बातों दोरी घणी लागे है। अरे बेटो के अरे रोम रोम रोम, अन्याय कर दियो, मारा बाप रे की रेगो रे तो मैं कोई करूं। ऊपर गयो, माँ नीचे लाश पड़ी ने ऊपर बाप लटके, अरे रोम रोम, मैं केड़ो अभागो बेटो हूँ। मैं मारा माँ ने मार दियो, बाप ने मार दियो, इण जीवणा में मने धिकार है। मैं अबे जीव ने कोई करूँला, मैं दुनिया में कटे ही मुंडो बतावे जेड़ो नी रहूँला, मारा माँ बाप ने मैं मार दिया। वो बाप ने नीचो उतार न आप लटकगो के मारे इण जीवणा में धिकार है। घणी दूर नीचो नी आयो, लुगावड़ी नीच जोणियो, हाल तो ऊपर माँ बापों ने मनावतो रही, आयो कोनी। दौड़न कड़कड़ाहट करतोड़ी ऊपर गी, ऊपर गी के धणी लटके। हेन के चेतो आयो, अरे पूरा घर रो गोणियो भर दियो, केड़ी मैं जन्मी। पछे रोवणा हूँ की नी रे, हाथ मूं भाटो तो ठोक दियो। पछे घणा हारा हेठा बेन रोई लो, तो वो भाटो पाछो नी आवे। अबे कोई करूँ, पुलिस आई जाई। अबे घरा तो हैंग मरगा, अन मरिया मारी वजह हूँ डंडा मारी, मने हाच बोलणो पड़ी, इन वास्ते मैं ही मर जाऊँ। धणी ने नीचो उतार न खुद लटकगी, इन वास्ते एक आधा दिन रे में एड़ी हुती गंगा बहती ही। एक एड़ा बोल रे लारे इतरा मिनख मरगा, इन वास्ते शांति राखणी, कदई किने एड़ी मिनख मरे जेड़ी बात नी केवणी, कोई ठा पड़ी जावे। गुरु महाराज ने ओईज कहणो, हे दाता, मने किनोई घर मती भंगाईजे। कदई किने मिनख मरे जेड़ी बात नी कहणी। पछे वटे वो संत रे वटे जावतो विन संतों ने हैंग बातों कहन गियो तो। पछे वो अटे आयो, हैंग घर ने देखियो, हैंग कियो, कियो देखो थे केड़ा जीभ रा घाव बह जावे। और इतनी हिम्मत राखण वालो आदमी विवश रे न कदे भी किने बात कह देवे तो विने मिनख ने फायदो नी उठावणो चाहिजे। आ मारी बात है, इनमें कोई गलती रेवे तो क्षमा करजो। जो सच्ची घटना घटियोड़ी है, वा घटना मैं आपने बताई हूँ। भूल चूक रहे तो माफ करजो, क्षमा चाहूँ। हरिओम।